कइसे भुला गे गोरी बचपन के मया ला। सास बहू के बात ह बन गे, घर मा हमर अइरसा बन गे। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बिहनिया बेरा के राम राम। तो कइसे हो आप मन हा? आशा है, उम्मीद है आप मन मस्त हो, स्वस्थ हो और अपन अपन लाइफ में जबरदस्त हो संगवारी हो। हमन एकदम मस्त हन, आप मन के मया दुलार और भगवान के आशीर्वाद से संगवारी हो। दिवाली के आज हरे लक्ष्मी पूजा है ना, और आज सब काम होए के बाद मात्र ओनली वन दरवाजा हा बाँचे रहिसे। एला पोतना तो चाहत रहे, लेकिन जल्दबाजी की वजह से नहीं पोते हैं, तो एला पोंछत बस हवन। हाँ, ये दोनों दरवाजा पोंछा गे, ये दीवार पोंछना है। तो बने रहो आज के हमारे एक नवा ब्लॉग वीडियो में। और ये हम चालू हो गए है रोटी पिठा बने के, देख सकते हो झूल झूल के बनात हे, तभो गुथात नहीं, ओखर रोटी फ्लॉप हे। और ओती बर माँ काटत पक्का वाला करेला, पक गे तेला काटत हे। ओती का, ओती काटत हे। और डॉक्टर की तरफ फिर से बनत हे, वो तरफ घाम में खाना। और दरवाजा पोंछे के बाद बचे संगवारी हमर गाड़ी धोए नहीं है, थोड़ा धोए बर जाबो। तो बने रहू आज के लंगड़ी डांस हमर वीडियो में। पापा का सोहई। अब हमर पापा बनात हे संगवारी हो सोहई, आओ दिखात हूँ आप मन ला। आप मन ला बहुत कम देखे मिलत होही, काबर कि अइसन आजकल तो रेडीमेड आथे है ना, तो हमर घर में बनाथे, बल्कि हमर घर में गाय गरुवा नहीं चराथे, हमन यादव हरन। अब देखो। तो हर साल बनाथे पापा ह, लेकिन बेचन नहीं भाई, इसने फ्री वाला बनाथे, कोई दे देथे ना, खाली प्लेट के बनाथे। अगर आप मन ला बनवाना रही अगले साल से सोहई ना, तो मोर पापा ल दो ऑर्डर, वो कम से कम 300, 400, 500 पीस बना लेथे। हाँ, एक सोहई कतना रहिथे, वो भी जानही भाई। तो बने रहू संगवारी हो आज के हमर एक नवा ब्लॉग वीडियो में। और हम गाड़ी धोए जाबो अमेजोन के जंगल, जो कि बहुत बड़े हवय, नदी में, सॉरी, जंगल बोलथों, तो आप मन ला देखाबो। ठीक है, बने रहू आज के नया ब्लॉग वीडियो। कइसे भुला गे गोरी बचपन के मया ला, कइसे भुलाए मोर प्यार ला। संगवारी हो। कोई थारी दे दो। कते थारी ला? एला? हाँ, फूट के आवाज जा। रोटी ये बने चालू हो गए और तेल गरम है, मोबाइल ला डाल के दू ठन बन जाही। हाँ, ये तो पूरी बनाथे, अउ का बनाथे गा? खीर बन गई और बांगा। त खा ले रे। पूजा होई ने, खा ले। तोरे सुरता आथे वो, तोरे सुरता आथे ना। संगवारी हो, मैं ना नहाए नहीं हूँ और अभी गे रहूँ सैलून, जो कि इस प्रकार से कटवाए हूँ। धो जाहूँ गे रिस फेरे है, नहीं गिस हवय। ठीक है संगवारी हो, गाड़ी धोए जाबो अमेजोन के जंगल मा, रिवर बेस्ट नदी हवय उहें। जल्दी से धो का फटाक से। जल्दी फटाक सटाक नहीं चले। चल। तो ये हरे संगवारी हो हमर गांव के नदिया, और ये नदिया में गांव के लइका, सियान, बुढ़वा, जवान, चिरई चिरगुन के संग गाय गरवा और अन्य बहुत सारा जीव जंतु मन यहाँ आके अपन मन के प्यास बुझाथे। और यही नदिया में गाड़ी घोड़ा सब धोथन। और यहाँ पानी रहिथे हमेशा, और गर्मी के टाइम में थोड़ा से कम देखे ल मिलथे, बाकी यहाँ सब हरा भरा देखे ल मिलथे। हव। सास बहू के बात ह बन गे, घर मा हमर अइरसा बन गे, अउ का बनही जाने मन। कुछु नइ बनय, अब तो भजिया बनही ना। भजिया नहीं बनाना? क्यों? संगवारी हो, देखो, मोर बनात हे अइरसा। और ये दे निकालत हे, वो डालत हे। हाँ, ये दे ना, ये दे गा, एला लिखवाए हूँ। बताहू कमेंट में संगवारी हो, कइसे हवय। ठीक है कि का है? ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखो, आज हमर भांचा मन आए हे अपन घर जात, यही साइड ले। हाँ। अभी एक बेचारा मन हा। हो। वही देख जना, वही वो देख छोटे वाला। जना। कैसे देखा दो? भात खात हो। कौन पाही तोला? कोई नहीं पाया। ये आला पाबो। मार गोली। मार दे। या। ए बाबू, ए बाबू, ए बाबू। बाबू, ले नाच दे, ले नाच दे। देखा। ले नाच दे, ले नाच दे। हाँ। ले नाच। टाटा। बाय कर दे बेटा। बाय कर। हाँ। बाय। ओ बाय। आ बेटा। बाय बेटा। बाय। ओकर मन उतर गई। ओ, अरे, चलो, नींद कर, बाबू आत रही। तो आज की वीडियो बस यहीं तक के संगवारी। वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक कर लू, चैनल में नवा हो चैनल सब्सक्राइब कर लू। मिलत रहिबो अइसने टाइप की वीडियो में, जब तक के लिए मया दुलार बनाए रहू और अपन भाई सपोर्ट करत रहू। और अभी जाथन संगवारी हमन फटाका ले ला, वो वाला वीडियो आप मन ला नेक्स्ट वीडियो में देखे ल मिलही। ये दे दाऊ, मैं और अपना गड्डी के साथ निकल रहे हैं, तो वो वाला वीडियो आप मन ला कल देखे ल मिलही नेक्स्ट वीडियो में, ठीक है। और आज की वीडियो बस यहीं तक के है, जब तक के लिए मया दुलार बनाए रहू, अपन भाई पर सपोर्ट करत रहू।